बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन, प्रोग्राम अज जी शख्सियत में आऊं जो मेज़बान राहिब अली चांडियो ऐं तव्हां ॾिसो पिया पंहिंजी सिंध। अॼु असां वटि असांजी स्टूडियो में मौजूदु कुंडरी तालुके जो तमामु हिकिड़ो बहितरीन शख्सियत बि आहे ऐं सोशल वर्कर बि आहे, जंहिंजी तमामु घणी महिनत रही आहे कुंडरी तालुके सां ऐं कुंडरी जे ग़रीब अवाम जे लाइ हमेशह हर वक़्तु जाखोड़ींदा रहिया आहिनि ऐं उन जी जेका महिनत आहे उन महिनत रंग लाथो आहे। अॼु असां वटि मौजूदु आहे साईं मोहम्मद नियाज़ उस्मानी साहिबु। साईं अस्सलाम वालेकुम। साईं, सभ खां पहिरीं तव्हांजो असां शुक्रगुज़ार आहियूं, तव्हां अॼु असांखे टाइम ॾिनो पंहिंजे क़ीमती वक़्त मां। कीअं आहियो? ख़ुशि आहियो? तबियत? अल्हम्दुलिल्लाह, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां इन क़ाबिल सम्झो ऐं पंहिंजे चैनल ते मूंखे तव्हां जेको मौक़ो ॾिनो तव्हां सां ॻाल्हि ॿोल करियां, वॾी महिरबानी तव्हांजी। भली कर मोहबत। साईं, तव्हां हिकु सोशल वर्कर आहियो ऐं तव्हां हिकु सोशल वर्कर जी हैसियत सां तव्हां कुंडरी ते केतिरी तहक़ीक़ कई आहे ऐं तव्हां कुंडरी जेका हिकिड़ी माना कारोबारी जंहिंजी शनाख़्त आहे कारोबार जे लिहाज़ सां, त उन हवाले सां तव्हां कुंडरी जे कहिड़ियुनि शख़्सियतुनि खां मुतासिर आहियो ऐं कहिड़ियूं शख़्सियतूं कुंडरी सां वाबस्ता रहियूं? सर, कुंडरी शहर हिकिड़ो तमामु ख़ूबसूरत शहर आहे ऐं गुलदस्तो आहे हिकिड़ो पूरी दुनिया में। हिन कुंडरी जो लोकेशन, हिते जो मिज़ाज, हिते जे माण्हुनि जी रहणी कहणी ऐं हिते जे माण्हुनि जो जेको पाण में हिक ॿिए सां मोहबत प्यार आहे, इहो आउं सम्झां थो त पूरी दुनिया जे कंहिं बि एॾे शहर में कोन मिलंदो। सही। कुंडरी शहर पंहिंजे हम असर शहरनि में, यानी कि जेके शहर हिन सां गॾोगॾु आबाद थिया आहिनि या हिन जेतिरी माना वसी ऐं अरीज़ हैसियत रखनि था, उन में सभिनी खां वधीक अट्रैक्टिव शहर आहे। कारोबार जे हिसाब सां ही एशिया जी सभ खां वॾी मिर्च मंडी रखंदड़ आहे। उन सां गॾोगॾु हिते सौंफ़ जी वॾी मार्केट आहे, जेका आउं सम्झां थो त सिंध लेवल जी मार्केट आहे। ऐं उन सां गॾोगॾु क्रॉप जे हवाले सां जेकी फसल पंहिंजा ज़रात थिए थी, ज़रात में कुंडरी जो रिकॉर्ड आहे। अॼु ॾींहं ताईं कुंडरी खे प्रोडक्शन में, यानी कि एवरेज में, चाहे वो चिलीज़ जी हुजे, चाहे वो कॉटन जी हुजे, चाहे वो वीट जी हुजे, तूरीअ जी हुजे, कंहिं बि इलाइक़े जे ज़मीननि कोन मारियो आहे। असांखे अल्हम्दुलिल्लाह ढोरो लॻे थो ऐं असीं कस जे इलाइक़े में, कुंडरी कस वटि लोकेशन आहिनि जी। माना हीअ सिचुएशन जेका हिन जी आहे, हितां खां 6-7 किलोमीटर ते असांजो डिज़र्ट शुरू थी वञे थो ऐं जॾहिं डिज़र्ट ऐं बारानी ज़मीनूं पाण में गॾिजनि थियूं त उते जी जेका ज़मीन हुजे थी उनखे वारियासी ऐं मिक्स वारियासी ज़मीन चइबो आहे, जेका तमामु घणी ज़रखेज़ हूंदी आहे। त अल्हम्दुलिल्लाह असांखे इहा लोकेशन आहे तमामु सुठी मिलियल आहे। उन सां गॾोगॾु कुंडरी जेका आहे शहर, ही हिन जी उमिरि जेका आहे उहा तक़रीबन को 80-85 साल आहे। उन खां अॻु में कुंडरी जो वजूदु कोन हो ऐं जिन माण्हुनि कुंडरी खे ठाहियो या हिन कुंडरी जो वजूदु जिन माण्हुनि जे करे आहे, उन्हनि जी फैमिलियूं अञा बि अल्हम्दुलिल्लाह हिते कुंडरी में रहनि पियूं, आबाद आहिनि। ऐं कुझु माण्हू अव्हांखे अञा बि जेकॾहिं तव्हां तालुके कुंडरी में वेंदा माण्हुनि वटि, त कुझु माण्हू अञा बि अहिड़ा मिलंदा तव्हांखे जिन जूं उमिरियूं 100 साल 105 साल वारा 2-4 माण्हू आहिनि, जिन जे हथनि मंझि कुंडरी ठहियो आहे ऐं जीअं ठहियो आहे। कुंडरी में अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला असांखे कुंडरी में पैदा कयो ऐं कुंडरी जी ख़िदमत करण जो मौक़ो मिलियो। ऐं आउं ज़ाती तौर ते ख़ुशनसीब आहियां जो मूंखे इहो हल्को शुरू खां ई मिलियो, बचपन खां ई इहो दोस्तनि जो अहबाब जो हल्को मिलियो, जो असां जेको बि कमु कयो अल्हम्दुलिल्लाह कुंडरी जे नाले सां कयो अॼु ॾींहं ताईं। मूं ज़ाती तौर ते अल्हम्दुलिल्लाह 11 खनि किताब लिखिया आहिनि। उन में कुंडरी जी तारीख़ लिखण जो बि अल्लाह ताला मूंखे ॾिनो। मूं कुंडरी जी तारीख़ लिखी, मेरा शहर कुंडरी, तक़रीबन 300 पेजिस जो बुक आहे ऐं ॾाढो फेमस वियो। हुन में पंहिंजी उमिरि ऐं तजुर्बे जे हिसाब सां कोशिशि कई आहे त तमामु शयूं अची वञनि ऐं जेके बुज़ुर्गान असांजा ज़िंदा आहिनि उन्हनि खां मूं मदद वरिती। पोइ कुंडरी तारीख़ जो बुक बि लिखियो आहे। उन सां गॾोगॾु जेके बि अशात में शयूं, उहे सभु जो सभु कुंडरी सां कंसल्टेड आहिनि, यानी कि मेरा शहर कुंडरी, कुंडरी टेलीफोन डायरेक्टरियूं, कुंडरी मैगज़ीन, कुंडरी जा रिसाला, टोटल नालो अॻियां कुंडरी ईंदो। इवन एसि ताईं जो हिन वक़्तु असीं कमु करियूं पिया कुंडरी में सोशल मीडिया जे हवाले सां, असांजे चैनल जो नालो वॉइस ऑफ कुंडरी, यानी उन में कुंडरी लॻे थो। त उन हिसाब सां काफ़ी तहक़ीक़ात बि थी आहे ऐं कुंडरी हिकिड़ो तमामु ख़ूबसूरत गुलदस्तो आहे जिते असीं वेठा आहियूं। कुंडरी इहो दरिया हाकड़ा जो पेट आहे। हितां कंहिं ज़माने में दरिया वेंदो जंहिंखे सरस्वती दरिया चइबो ऐं उहो दरिया तमामु हिकिड़ो सिंधू दरिया खां बि मथे हो। पोइ किन वजूहात सां उहो दरिया जेको आहे उहो ख़तमु थी वियो, पर हुनजो रस्तो, उनजा जेके गुज़र, उनजा जेके पाणी जा वहिकरा अञा बि हिते मौजूदु आहिनि, जंहिंखे पाण ढोरो चऊं। कुंडरी शहर जेको नालो पियो, इन जी वजह बि इहो ई आहे। इहो पाणी जो हिकिड़ो कुन हो, अने जिते पाणी बीह रहंदो पाण सिंधी में उनखे कुन चवंदा आहियूं। इहो दरिया जो ई कुन हो। बरसातनि में अञा कुंडरी शहर जेको आहे
उनमें ज़्यादातर ॿोॾ अची वेंदी आहे। अच्छा। ये वजह इहा आहे त हिते कुन हो ऐं उन कुन जे नाले जे करे पोइ कुनर कुंडरी पइजी वियो। कुंडरी जी ऐं कारोबार जे हवाले सां तव्हां ॻाल्हि कई। जी जी कारोबार जे हवाले सां कुंडरी में हिन वक़्तु बि अलहमदुलिल्लाह कुंडरी जा जेके कारोबारी माण्हू आहिनि उहे वर्ल्ड क्लास जा आहिनि, छो त डेफिनेटली जेका एशिया जी वॾे में वॾी मिर्च मंडी रखंदड़ शहर आहे जी। त उनजा जेके सेठ या उनजा जेके कारोबार कंदड़ माण्हू आहिनि उनजो लेवल बि उन लेवल जो हूंदो। सही त असां वटि हिते ज़्यादातर जेके आहिनि पंहिंजा आराई बिरादरी जा सेठ आहिनि, सही पंहिंजा हिंदू जाति में जेके वाणिया आहिनि माली आहिनि सही उहे सेठ आहिनि, पंहिंजा भट्टी बि आहिनि सेठ, त पंजाबी सिंधी मिक्सर जेको टोटल माना हिकिड़ो गुलदस्तो आहे कारोबारी माण्हुनि जो। मेमण बिरादरी तमामु घणी हिते कारोबार में इन्वॉल्व आहे ऐं अॻिते बि आहे। त कारोबार जे हवाले सां इहे शख़्सियतूं आहिनि, इहे का ख़ानदान आहिनि। सही पर्सनल जेकर तव्हां मूंखे पुछंदा त आउं नाला तव्हांखे ॿुधायां त जिन माण्हुनि सां असीं इंस्पायर आहियूं सही या कुंडरी शहर खे जिन माण्हुनि ते नाज़ हुजणु खपे सही त उन्हनि जा नाला आउं तव्हांखे ॿुधाए सघां थो। अच्छा उहे कहिड़ा आहिनि उनखे नाज़? सभिनी खां पहिरीं कारोबार जे हवाले सां जी जेके लकी तरीन माण्हू आहिनि कुंडरी जा, जेके ख़ुशि नसीब तरीन माण्हू जी जिन 25-30 साल 40 साल जे अंदरि अंदरि पंहिंजो पाण मञायो सही ऐं कुंडरी जो नालो बि रोशन कयो ऐं पंहिंजे ख़ानदाननि खे बि सेव कयो। सही उन में हाजी अब्दुल्ला मेमन सभिनी खां टॉप लिस्ट आहे। हिकिड़ो हितां ग़रीब माण्हू हूंदो, सही उन सां गॾोगॾु मेहर गुलाम मुस्तफ़ा सही आराई, हीउ बि तमामु हिकिड़ो ज़ीरे लेवल जो माण्हू हो, अलाह ताला हिनखे इज़त ॾिनी। उन खां पोइ मियां सलीम सही आराई, हीउ बि तमामु जाखोड़ी माण्हू आहे, इन माना कुंडरी शहर खे तमामु वॾे लेवल ते मुतारिफ़ करायो मिर्चनि जे हवाले सां। सही हिन जा हींअर हिन वक़्तु बि दुबई वग़ैरह पाकिस्तान जो मिर्च ख़ासि तौर ते कुंडरी जो एक्सपोर्ट थिए थो, सही। मियां सलीम जे थ्रू थिए थो। उन खां पोइ पाण वटि हिते ग़ुलामू मारवाड़ी कम्यूनिटी में हिकिड़ो ग़ुलामू मारवाड़ी आहे, ग़ुलाम हुसैन नालो, ग़ुलाम सही। रसूल चौहान, सही उन बि तमामु वॾी हिकिड़ी महिनत कई। त इहे उहे माण्हू आहिनि जेके असांजे साम्हूं साम्हूं निकिता सही ऐं जिन माना कुंडरी जी हिन मैशियत खे तब्दील करे छॾियो। अच्छा हा हिन वक़्तु नंढी टई में दीन मोहम्मद मेमण आहे सही या पंहिंजो वसीम मेहर आहे, इहे छोकिरा जेके आहिनि इहे बि अलहमदुलिल्लाह कुंडरी शहर जो नालो रोशन कनि था। अच्छा अच्छा कुंडरी जी कहिड़ी टाउन कमेटी माना कहिड़े दौर में टाउन कमेटी जो जेको चेयरमैन आहे उहो कुंडरी जे लाइ हिकिड़ो सुनहरी दौर साबित थियो हुजे तव्हांजी नज़र में? जी हा, कुंडरी शहर खे जॾहिं ब्रिटिश गवर्नमेंट 1937 ईस्वी में सैनेटरी कमेटी जो ख़िताब ॾिनो, सही यानी कि अञा ताईं पाकिस्तान जो वजूद कोन हो, सही 10 साल अॻु जी ॻाल्हि आहे पाकिस्तान जे वजूद खां, सही। 37 में उन वक़्तु सैनेटरी कमेटी कुंडरी ठही। उन खां पोइ 1944 ईस्वी में कुंडरी नोटिफाइड एरिया कमेटी ठहियो। सही 1944 खां वठी 1959 ईस्वी ताईं कुंडरी नोटिफाइड एरिया कमेटी हो। अच्छा 1944 खां 1959 ताईं हिन जो चेयरमैन रहियो हाजी मोहम्मद इब्राहिम मोमिन। सही पोइ 1959 में जॾहिं जनरल अयूब ख़ान बल्दियाती निज़ाम लॉन्च कयो सही बुनियादी जमहूरियत जो, त पहिरियों बल्दियाती इलेक्शन थियो, उन में बि हाजी मोहम्मद इब्राहिम मोमिन साहब चेयरमैन थी आयो 1959 खां 1965 ईस्वी ताईं। यानी कि हाजी मोहम्मद इब्राहिम मोमिन 22 साल मुसलसल कुंडरी जो चेयरमैन रहियो आहे, अच्छा जंहिंमें 19 साल जेको आहे 18 साल हाजी साहब जेको आहे उहो रहियो आहे नोटिफाइड एरिया कमेटी जो, ऐं 4 या 5 साल जेको आहे उहो टाउन कमेटी जो चेयरमैन रहियो आहे। ऐं इहो ई गोल्डन दौर हो। उन दौर जी तव्हांखे आउं सुठा इहा ॿुधायां त 1961 ईस्वी में जनरल अयूब ख़ान पाकिस्तान जो सदर हो, सही उन इहो ऐलान कयो त पाकिस्तान ऐं बांग्लादेश उन वक़्तु हिकु हुआ। टोटल पाकिस्तान ऐं बांग्लादेश जे टाउन कमेटियुनि मंझां जेको टाउन कमेटी पहिरियों नंबर ईंदी, पंहिंजी तज़ीन व आराइश, सही पंहिंजी ख़ूबसूरती, सही साफ़ सुथराई, सही उन खे आउं एवॉर्ड ॾींदुसि। अलहमदुलिल्लाह कुंडरी शहर 1961 ईस्वी में हाजी इब्राहिम मोमिन जी महिनत सां पूरे पाकिस्तान ऐं बांग्लादेश जे उन वक़्त जी टाउन कमेटियुनि में पहिरियों नंबर आयो। इहो वॾो एज़ाज़ आहे। माशाल्लाह बेहतरीन। ऐं इहा ऑन द रिकॉर्ड ॻाल्हि आहे त जनरल अयूब ख़ान सदर पाकिस्तान हाजी इब्राहिम मोमिन साहब खे पंहिंजो पिस्तौल जेको आहे उहो इनाम तौरु ॾिनो, उहो अञा ताईं बि इन्हनि वटि आहे, हुनजे विरसा वटि मौजूदु आहे। ऐं उन सां गॾोगॾु शील्ड ऐं हिकिड़ो कुंडरी लाइ स्पेशल हिकिड़ो वज़ीफ़ो मुक़ररु कयो, जेको अञा बि शायदि मिलंदो हुजे। त उहो गोल्डन दौर हो। उन खां पोइ जेको आहे कुझु दौर अहिड़ा आहिनि जेके एडमिनिस्ट्रेटरनि जा दौर हुआ, मार्शल जा ज़माना हुआ, ज़ियाउल जो माशरा हो, ज़िया ख़ान जो, त उनखे पाण काउंट कोन था करियूं। सही वरी जेको गोल्डन दौर सुठो जेको कुंडरी ॾिठो उहो 1983 ईस्वी में 1979 खां 1983 ईस्वी जो दौर हो। इहो हाजी मोहम्मद अशरफ आराई साहब, चौधरी अशरफ साहब, इहो कुंडरी जो चेयरमैन हो। तमामु बहितरीनु चेयरमैन हो। उन में कुंडरी तमामु घणी तरक़ी कई। कुंडरी जो पब्लिक पार्क आहे, कुंडरी जी टाउन कमेटी जी बिल्डिंग नई, कुंडरी जो पाणी वाटर
सेवरेज डेरेंज ऐं वाटर जो सप्लाई जो जेको फेज़ ठहिया इहे टोटल उन दौर में ठहिया। लाइटिंग कुंडरी में जेका लाइटिंग आई आहे इहा इन ज़माने खां पोइ जी आई आहे, इन ज़माने वेझो माना अशरफ आरई साहब जी इन कोशिश जे करे। उन खां पोइ इहो सिलसिलो रहियो। पोइ वरी काज़ी अब्दुल अज़ीज़ मोमिन साहब आयो, उहो एतिरो को ख़ासि दौर कोन हो। पोइ अब्दुल लतीफ़ गिल साहब चेयरमैन थियो कुंडरी जो, उन बि मतिलबु ठीकु आहे कुंडरी जी ख़िदमत कई पंहिंजे हिसाब सां 1992-93 ईस्वी ताईं। वरी पंहिंजो दौरु अची वियो एडमिनिस्ट्रेटर जो, ऐं उन खां पोइ जेको आहे पाण वटि आयो हिकदमि नाज़िम जो दौरु, जंहिंमें ॼा मेमन साहब कुंड जो नाज़िम थियो। ऐं ॼा मेमन बि पंहिंजे हिसाब सां फंडिंग वधीक हुजण जे करे ऐं पंहिंजी हिकिड़ी जफ़ाकशी शख़्सियत जे करे उन्हनि बि तमामु घणी कुंडरी जी ख़िदमत कई। उन खां पोइ जेको आहे ॼाम साहब खां पोइ हीअ कुंडरी वरी हलियो वियो एडमिनिस्ट्रेटरनि जे हथनि में। ऐं पोइ हाणे असां वटि मौजूदु आहे रिसेंटली हफ़्तो खनि अॻु में हिकिड़ो दौरु ख़तमु थियो आहे शकील अहमद बाजवा जो। इहो बि हिकिड़ो ठीकु दौरु रहियो ऐं हिन में मतिलबु एतिरो ख़ासि वॾे लेवल ते कुंडरी तरक़ी कोन कई, पर कुंडरी पोइते बि कोन वियो, मतिलबु कुंडरी खे हिननि बैलेंस कयो ऐं नॉर्मल ख़िदमत कई। अच्छा अच्छा, तव्हांजी नज़र में हिन वक़्तु कुंडरी में बहितरीनु सोशल वर्कर केरु आहे तव्हांजी नज़र में? हा, अलहमदुलिल्लाह कुंडरी जा जेके माण्हू आहिनि उहे कुंडरी जो हिकिड़ो मिज़ाज पंहिंजो आहे। तव्हां कुंडरी में रहंदे कुंडरी जी ख़िदमत न करियो इहो तव्हांखां ई कोन थींदो। ऑटोमेटिकली तव्हांजे ब्लड में हिकिड़ी शइ अहिड़ी अची वेंदी जेका जोश हणंदी ऐं तव्हां कुंडरी जी ख़िदमत कंदा कंहिं न कंहिं हवाले सां। त मुख़्तलिफ़ अदवार में जीअं 20-25 साल अॻु में कुंडरी जी ख़िदमत करण लाइ हिकिड़ो ग्रुप हो, जंहिंमें सलीम मुग़ल साहब हो, अली नवाज़ ख़ासकेली साहब हो, मेजर मेमन साहब, जुल्करनैन मेमन साहब, इहे इन्हनि माण्हुनि इहे ख़िदमत जो झंडो जेको आहे इनखे बुलंद कयो। ऐं पोइ आस्ते आस्ते ॿिया असां जहिड़ा नौजवान निकिरंदा रहिया ऐं उन्हनि खां सिखंदा रहिया, थोरो घणो पंहिंजे हणा वणा ख़िदमत कंदा रहिया। पोइ हिकिड़ो ज़मानो आयो अॼु खां 10-15 साल अॻु में, उन में राजा इक़बाल मेमन जेको शहीद थियो आहे, इहो थियो मुंहिंजो भाउ डॉक्टर गुलज़ार उस्मानी, इहो थियो युगल चौधरी आहे, अमृत कुमार आहे। इन्हनि माण्हुनि अची कुंडरी खे वरी पोइ माना जीअं बुक्स कढणु, ब्लड जे हवाले सां रत जी माना कैंपूं ठाहिणु, ब्लड बुक ठाहिणु ऐं मेडिकल जे हवाले सां हिते तमामु हिकिड़ो सुठो हिननि हिकिड़ो माहौल ठाहियो। हिन वक़्तु हिन वक़्तु तमामु सभई माण्हू कोशिशि कनि पिया पंहिंजे हिसाब सां, पोइ समाज जे हवाले सां जाम ख़िदमत थिए पई। पर उन में हाणे समाजियात ऐं पंहिंजी मीडिया तक़रीबन गॾिजी वई आहे। तव्हां पाण ॾिठो हूंदो त जीअं मिसाल तव्हां आयो हिकिड़ो चैनल हलायो था, असांजो हिकिड़ो चैनल आहे, या जेके सहाफ़ी आहिनि जेको चैनल बि हलाइनि पिया सोशल मीडिया ते बि आहिनि, प्रिंट मीडिया ते बि आहिनि ऐं गॾो ख़िदमत कनि था। त उन में काफ़ी माण्हू अहिड़ा आहिनि जेके पंहिंजे तरफ़ां ख़िदमत कनि पिया कुंडरी जी। ऐं ख़ासि तौर ते नौजवाननि में जीअं असलम जोनी आहे, उनजो पूरो ग्रुप आहे, राजा असद अलवी आहे, इरफान सलीम बि आहे पंहिंजे हिसाब सां उहो ख़िदमत करे पियो। पंहिंजो जेको शाह बिरादरनि में कुझु असांजा अली हैदर शाह वारा इहे बि ख़िदमत कनि पिया। त हाणे हिन वक़्तु जेको आहे मख़सूस को ज़ावियो पाण वटि कोन्हे जो पाण अंदाज़ो लॻाए त वधीक ख़िदमत केरु पियो करे या केरु करे पियो। हर को माण्हू पंहिंजे हिसाब सां जेके महिनत करे पियो। अच्छा, हिन वक़्तु तव्हां कुंडरी ऐं उनजे गिरदो नवा में अहिड़ियूं सियासी शख़्सियतूं जिन मां तव्हां मुतासिर हुजे उहे कहिड़ियूं आहिनि? सर, सियासत जेको लफ़्ज़ आहे उन जी लफ़्ज़ी माना ऐं उनजो जेकॾहिं पाण डीप में वञूं, गहराई में वञूं त उनजो मफ़हूम थिए थो इंसान जी ख़िदमत करणु, बेलोस ख़िदमत करणु। पर हाणे पाण वटि सियासत थोरो अपग्रेड थी वई आहे। मतिलबु बेलोस ख़िदमत वारो अंसर जेको आहे उहो 10% आहे, 90% सियासत खे वरी सियासत जो लफ़्ज़ ॾिनो वियो आहे। उनजो मफ़हूम तव्हां ॿुधण वारा सम्झी सघनि था। त हिन वक़्तु मुंहिंजी जेका पर्सनल जेका पसंदीदा शख़्सियत आहे जेका सियासत जे असर ज़मरे में अचे पई, उहो डॉक्टर मीर अमान अल्लाह ख़ान टालपुर आहे। ठीकु आहे सर, उहो उनजी माना इंसानियत आहे, उनजो इख़लाक़, किरदारु, सोच, विजन तमामु बहितरीनु आहे। ठीकु आहे सर, पर शायदि माण्हू उहो सियासत नथा चाहिनि, माण्हू उन खां बालातर सियासत चाहिनि था। पोइ उन में असांजा नवाब साहिबान नवाब मोहम्मद यूसुफ टालपुर तमामु वॾो हिकिड़ो बरक़ सियासतदान आहे, उनजी वॾी हिकिड़ी ख़िदमत आहे इलाइक़े जे लाइ, ऐं हिकिड़ो बेनज़ीर जो साथी थियण सां गॾोगॾु अञा ताईं माना उहो उनजो पोलो फैल में फ़र्क़ु कोन्हे। ऐं यंग जनरेशन में पंहिंजो डॉक्टर दोस्त मोहम्मद बि उभरियो, इख़लाक़नि तमामु सुठो, जाम साहब बि सुठो सियासतदान, पर नवाब तैमूर हींअर वधीक शाइनिंग आहे नौजवाननि में, उन में हिकिड़ी वधीक शाइनिंग आहे, अट्रैक्शन आहे। ऐं आउं सम्झां थो मुंहिंजो जेकॾहिं ज़ावियो पाण ॾिसूं सियासत करण जो त नवाब तैमूर हुन में मुकमल फिट अचे पियो। जेको माना क्विक सर्विस में दोस्त खे सपोर्ट करणी आहे, पोइ जेकॾहिं दोस्त जी ॿुधणी आहे पोइ जहिड़ी बि हुजे, उन में नवाब तैमूर साहब क्विक सर्विस में क्विक रिज़ल्ट में हींअर टॉप ते आहे। हा, बाक़ी ज़िले लेवल ते असांजे अली मर्दान शाह हिकिड़ो वॾो नालो, वॾो ख़ाल पैदा थियो आहे, जादम साहब बि आहे,
ऐं इहे असांजा सुठा सियासतदान आहिनि सही जंहिंखे जेतिरो मौक़ो मिले थो उहो पंहिंजी कोशिशि कनि था। अच्छा कुंडली ऐं उनजे गिरदोनवा में कहिड़ियूं जेके आहिनि से इल्मी अदबी शख़्सियतूं आहिनि जिन मुसलसिल कुंडली जे लाइ जेको आहे सो जाखोड़ियो हुजे ऐं पंहिंजो इल्मु अदब जेको फ़न आहे उहो पंहिंजे मुआशिरे में फैलायो हुजे? हा, इहो तमामु ज़बरदस्त हिकिड़ो सुवालु पुछियो आहे। कुंडली जिते कारोबार जो मर्कज़ आहे उते इल्मु अदब जो बि हिकिड़ो क़िलो आहे, मज़बूत क़िलो आहे। सही कुंडली मुख़्तलिफ़ वक़्तनि में तमामु बहितरीनु इंसान पैदा कया जिन इल्मु अदब जी तमामु वॾा नाला आहिनि पाण वटि। कुंडली ऐं गिरदोनवा जा नाला वठंदुसि। मिसाल जेके माण्हू असां वटि हींअर मौजूदु कोन्हनि या वञी चुका आहिनि उन्हनि में जिन माण्हुनि वॾा इनक़लाब आंदा नसर में, शाइरी में, किताबनि में, उन में साईं अली मोहम्मद शाह आजिज़ साहिबु तमामु हिकिड़ो वॾो नालो आहे। माशाअल्लाह। मीर ग़ुलाम अल्लाह ख़ान टालपुर हिकिड़ो वॾो नालो आहे। साहिब दीवान शाइर हो। मुजाहिद चांडियो इन्हनि सभिनी खां डिफरेंट आहे, अहमद मलाह खे टच करे थो ऐं शाह भिटाई जो हुन में हिकिड़ो अंसर अचे थो। उन सां गॾोगॾु जेको आहे पंहिंजो अब्दुल करीम पली साहिबु जी, पंहिंजो साईं वलीउल्ला सरंदी साहिबु, सनाउल्ला सरंदी साहिबु, वलीउल्ला पंहिंजो वफ़ा पली साहिबु, इहे तमामु उहे वॾा माण्हू आहिनि। मुजरिम लगारी साहिबु, इहे माना कुंडली ऐं सराउंडिंग में हिकिड़ो तमामु वॾो नालो इन्हनि पैदा कयो। इन्हनि वॾा किताब लिखिया, वॾियूं शाइरियूं कयूं ऐं जेको मौजूदु आहे न हींअर जेके माण्हू ज़िंदा आहिनि अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह ताला उन्हनि जी उमिरि खे वधाए। उन में जीअं साईं ग़ुलाम हैदर शाह तमामु वॾो हिकिड़ो राइटर आहे, वॾो शाइर आहे, उनजे कलाम खे वॾनि माण्हुनि ॻायो। ऐं उन सां गॾु नई टई में मुस्तफ़ा मौजे जुनू आहे, ख़ालिद मुजाहिद चांडियो आहे, उन सां गॾु ख़ताई थेबो आहे असां वटि। ऐं इन्हनि सभिनी खां सुठो जेको हिकु क़दम अञा अॻिते आहे असांजो हलीम बाग़ी आहे, हाजी साहंद आहे ऐं जुमन दरबदर जंहिं माना वठी हर जनम वरबो मिठा मेराण में मिलबो, अल्लाह ताला उनखे वॾी उमिरि अञा हयाती आहे। ऐं इहे उहे माण्हू आहिनि जेके क्रीम आहिनि, जेके मतिलबु क्रीम आहिनि। बाक़ी नई टई में काफ़ी माण्हू नौजवान आहिनि। हींअर त माना हर ॿियो माण्हू शाइर आहे ऐं सुठो शाइर आहे अल्हम्दुलिल्लाह। ऐं तव्हां असांजो सांवरी जेको ॻोठु आहे, ग़ालिबन तव्हांजो तालुक उन ॻोठ सां आहे, उनखे आऊं या असलम जोनी असांजा दोस्त चवंदा आहिनि त भई हिकिड़ो अहिड़ी मख़लूक जो इलाइक़ो आहे जेके असीं चवंदा खिलाई मख़लूक उते लहे थी, अलाए एलियंस आहिनि। मतिलबु उनमें टैलेंट एतिरो भरियलु आहे, अनपढ़ को माण्हू ईअं कोन चवंदो यार हीअ को अनपढ़ आहिनि, वॾा PhD होल्डर लॻनि था हीअ चांडिया सभु। पोइ हुन में अली बख्श हुजे, साईं केडी चांडियो हुजे, साईं पंहिंजो मुस्तफ़ा मौजे जनू हुजे, तव्हां हुजो, को बि चांडियो जेको आहे हिन सांवरी जो उहो माना एटम बम आहे अदब ऐं इल्म जी दुनिया जो। ऐं तमामु उन्हनि ते अलाह ताला महिरबानी आहे त हीअ वॾो हिकिड़ो असां वटि इलाइक़ो आहे ऐं अलाह ताला उन्हनि खे तौफ़ीक़ ॾे अञा बि कुझु कनि। बाक़ी मैगज़ीन रिसालत कुंडली में जाम छोकिरनि कढिया आहिनि। हितां भट्टी छोकिरा असांजा दोस्त आहिनि, लियाकत नदीम भट्टी आहे, अमृत आहे, पंहिंजो डॉक्टर गुलज़ार उस्मानी कुंडली में सिलसिलो कढियो, असां अञा ताईं उनखे हलायूं पिया। त इहे कमु असां कया आहिनि ऐं ॿिया माण्हू कनि पिया। माशाअल्लाह। अच्छा कुंडली में या उनजे आसपास अहिड़ा कहिड़ा शाइर आहिनि या उनजा नाला तव्हां मुतासिर कयो जिन खे माना कुंडली ते हिकिड़ो नाज़ हुजे, कुंडली खे हिकिड़ो नाज़ हुजे? सर असां वटि जीअं मिसाल कुंडली शहर में जीअं हाणे मूं पहिरीं ज़िक्र कयो साईं मुजाहिद चांडियो, उन ते फ़ख़्रु करे सघिजे थो, बल्कि करणु खपे। या पंहिंजो साईं अली मोहम्मद शाह आजिज़ कुंडली जे तालके वेझो अचे थो। साईं मीर ग़ुलाम अल्लाह ख़ान टालपुर तमामु हिकिड़ो वॾो शाइर आहे, साहिब दीवान शाइर आहे। साईं ग़ुलाम हैदर शाह साहिबु आहे, उनखे तमामु माना इहो सुठे लेवल ते वॾो शाइर आहे उहो। त ऐं नई टई में ई पंहिंजो ख़ालिद आहे, मुस्तफ़ा भाई आहे, इन्हनि ते असीं नाज़ करे सघूं था। कुंडली ते कुंडली शहर खे उन ते नाज़ आहे ऐं असां उन्हनि खे ॿुधण लाइ वॾियूं महफ़िलूं ऑर्गनाइज़ कंदा आहियूं। असांजी कोशिशि हूंदी आहे त असां मुशाइरा तरतीब ॾियूं या ख़ासि तौर ते पंहिंजो जेको सिंध धरती जो ॾींहुं हुजे थो कल्चरल डे, उन ते इन्हनि शाइरनि में अञा को जेके हयाती आहिनि उहे उन्हनि खे असीं घुरायूं ऐं ॿुधूं। इन्हनि शख़्सियतुनि में असांखे नाज़ आहे। माशाअल्लाह। साईं तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां पंहिंजे क़ीमती वक़्त मां अॼु पंहिंजी सिंध जे लाइ टाइम कढियो, वॾी महिरबानी तव्हांजूं। असांजे प्रोग्राम में तव्हां आया, इलाही सारो प्यार तव्हांजो। नाज़रीन इन से अॼोको प्रोग्राम अॼु जी शख़्सियत पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। ईंदड़ हफ़्ते वरी कंहिं ॿिए माग ते हूंदासीं, कंहिं ॿिए दोस्त सां हूंदासीं, ॿी का शख़्सियत हूंदी, अदबी इल्मी ऐं सोशल वर्कर दोस्त हूंदो असां सां गॾु असांजी स्टूडियो में हूंदो। तेसीं ॾींदा पंहिंजे मेज़बान राहिब चांडियो खे ॾींदा। जय अलाह।